5 साल भइल विदेश उनका गइले राखी में कोनो साल घरे नया बेले 5 साल भइल विदेश उनका गइले राखी में कोनो साल घरे नया बेले झोरा में बांध देनी चंदन मिठाइया उड़ जा तू एक लेके कबूतर हो जातनी लेके राखी ओई हो भैया के देके कबूतर हो जातनी लेके राखी ओई हो भैया के देके डीजे सुमित सतीश अभी आप सुन रहे हैं खाजे डी से धड़कन फिल्म्स की शानदार प्रस्तुति। राइटर शशिकांत कौशल हो भैया बहरा में बारन होई सुना कलैया राइटर शशिकांत भी नहीं हो भैया बहरा में